भैया नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार। मोला घर चाहिए रहिस भैया। अच्छा, तो काय करथस? मैं ह राइटर हूँ भैया, गाना लिखथों। अच्छा, अच्छा। अउ अभी फिल्म घलो लिखे के चालू करे हूँ। तो शादीशुदा हस का? शादीशुदा नहीं हूँ भैया। हाँ, तो भाई के हमन परिवार वाला मन का शादीशुदा ला किराया पे देथन। अरे, अरे यार, तो शादीशुदा से किराए घर में काय संबंध है भाई, समझ नहीं आए। हैं? मैं का ओकर घर ला बिहा करके लेके जाहूँ, धन भगा के ले जाहूँ? बड़ा घर वाले मन भी घमंडी होथे यार, नहीं दे। नमस्कार सर, आपके लिए रहने के लिए रेंट में रूम मिलेगा क्या? अच्छा, का काम करथस मैडम? फिल्म इंडस्ट्री में अभी हीरोइन बनने के लिए आई हूँ। अच्छा। तो रहने के लिए घर चाहिए। शादी हो गई का मैडम? शादी तो नहीं हुआ है अभी। अच्छा, शादी नहीं तो मोरे घर लोग लइका मन जवान जवान है मैडम, वही मन हीरोइन बन जाही। नहीं मिले मोर घर के किराया। अरे यार, अब और ढूंढना पड़ेगा यार। मोर कॉलेज वाली बेटी तोर संग प्यार हो गे। अरे यार, यहू गाना नहीं फबत यार साले ह। अब घर मिलतिस तो पूरा गाना भी बनतिस यार, घर नहीं मिलत हे त का करूं, दिमाग खराब हो जात हे। फिर भी से देखो, तोर मुचकी हांसी देख के धोनो। लगता है मेरा हीरोइन बनने का सपना खत्म हो गया। काबर पटकथस मैडम इसने? मैं गाना लिखत हों, एक तो जाने माने राइटर हों, साले मोर गाना कई जगह हिट होथे, कई जगह फ्लॉप होथे, इतना गाना लिखथों मैं ह, जान दे। अरे यार, मेरे को घर नहीं मिल रहा, आपको मजाक सूझ रहा है? घर नहीं मिल रहा है, मजाक? अच्छा, मतलब यहू मोरे टाइप के घर खोजत हे। हाँ, अच्छा, घर नहीं मिलत तोला मैडम? नहीं मिल रहा, घर ही नहीं मिल रहा। त इहाँ ते काबर आए हस मैडम? हीरोइन बनने के लिए आई थी, घर ही नहीं मिल रहा है मुझे अब। अरे, महूँ इहाँ राइटर बने आए हों, फिल्म की स्क्रिप्ट लिखे बर आए हों, महूँ ला कुछ नहीं मिलत हे घर वर, सिंगल आदमी नहीं देत हे, तहूँ उसने तोरो कहानी होही। हाँ, वैसे मेरा भी है। त ऐसे कर न मैडम, ते नाराज नहीं होबे तब बोल सकथों भाई मैं। नहीं, बोलो ना, बोलो ना। ते सिर्फ एक ठन साड़ी पहिर लेबे ना। हाँ। त हमन दोनों झन जाबो, त घर मिल जाही मैडम। तो उसके लिए तो मंगलसूत्र और सिंदूर का भी जरूरत रहेगा, तो मैं कहाँ से करूँगी उसको? वो मंगलसूत्र की व्यवस्था मैं कर लूँ ना मैडम। हाँ। हाँ। तो रूम एक रहेगा, लेकिन बेड दो रहेंगे। आप अपना काम करना, मैं अपना काम करूँगी। रूम एक रहेगा, बेड दो रही। अरे, ओला त मैं एक कर लूँ ना, वो बेड। ठीक है ना मैडम? ठीक है ना? है ना? तो आज घर खोजे चलथन, चल। अच्छा, आप साड़ी बस पहन लो। ओके। ठीक है, चल, चल, ठीक है। कैसे हो? का करत हस? एती बैठे तो हाँ ना बाई। अरे, अब बताबे, अउ सब बुता हो गे? हाँ, हो गे, तोर हो गे? हाँ, हो गे। आज मैं तोला एक चीज दिखाए बर आए रहे हूँ। का चीज? मैं काली सोन के मंगलसूत्र। मस्त दिखत हे यार। बने जहाँ ले हे, दुनों झन जाबो, है? बाबा, बैठ, बैठ, बैठ। नमस्कार। नमस्ते। कहाँ ले आवत हस? चौक में रहे हूँ, कहाँ जाहूँ मैं? अउ सुनो, अपन अपन घर वाला चेताओ। कैसे, का हो गे? का हो गे गा? कोनो 10 बजे आथे, कोनो 12 बजे आथे, का मैं रखवारी करों? अब का करबे, काम बुता रहिथे, लेट हो ही जाथे बाबा। क्लाइंट से मिलथे त लेट हो जाथे बाबा, जानत हस वकील हे तेला। वाह, क्लाइंट में अब त मैं रात भर जागों, क्लाइंट में आधा रात के, आधा रात के जागों मैं। काहे, कोरोना चलत हे ना, तो ड्यूटी लग जाथे। देखो, लेट हो जाथे आज। मोला ये सब चकल्लसबाजी पसंद नहीं है, तुमन ला रहना है तो रहो, नहीं तो फिर छुट्टी कराओ। का करबे, आज तक समझाथन यार, रोज लड़ाई होथन तभो ले। देख बहिनी, आज तक मोर डौका इतना नहीं चिल्ला जतना बाबा चिल्लाथे। महूँ नहीं चिल्ला है बहिनी, हम रोज आन दे ना, ओला रोज समझाथन ओला, तभो नहीं चिल्ला। आज आवन दे, ओकर मजा लेबो। चल बहिनी जा। अरे यार, ये कोरोना पूरा ला तहस नहस करके रख दिस। वैक्सीन के सर्वे में फिर जाए लगही। दे पानी दे जी। अरे पानी ला तो। अरे ला रही हूँ। पानी ला देवी। अरे लात हों ना। का बता बस। ए ले पानी। का हो गे तोला? का होइस, का होइस बता तो। एक बात बता, तो छुट्टी के बजे होथे? काम भी रहिथे स्कूल में। के बजे होथे ये जानत हों मैं बस। 5 बजे छुट्टी होथे, ओकर बाद भी काम होथे। 5 बजे छुट्टी होथे, 12 बजे तक करत का रहिथस? अभी कोरोना काल चलत हे बे। हाँ, सर्वे करे बर तो सर्वे रात के 12 बजे लगथे? अरे गांव गांव जाए लगथे। अतना लबारी मारे जरूरत नहीं हे, बता, कोई टूरी टांग के तो अफेयर नहीं हे तोर? ओह नो! कैसे गोठियाथस? हो सकथे कहाँ चाउमीन खाए बर गे होबे, बिरयानी खाए बर गे होबे। साला मैं सुनथंव, घर मालिक रोज मोला सुनाथे। आज मोला सही सही बता कि ते 5 बजे छुट्टी होके 12 बजे तक काकर साथ घूमथस? अरे भगवान, सर्वे में ये गांव वो गांव जाए लगथे, अवई जवई में देरी हो जाथे। अतना लबारी मत मार। फिर लबारी। मैं नहीं जानंव। कुछ खाए खुद ला दे, कुछ खाए लायक। पहली मोला बता, फिर तोला खाए बर दहूं। अउ मोला अभी नहीं बताबे ना तो कल से तोर खाना पीना सबो हा बंद, पानी तको नहीं मिले। अरे, का बताओं मैं, हाँ? ये छह ठन विषय रहिसे, मैं सातों विषय नारिक दे दे, तोला पढ़ लेते मैं। अतिक बेर ले नहीं आहे, आन दे आज ओकर मजा चखात हंव मैं। 10-11 बजे से तो। ये डौकी डौका के झगड़ा के केस ला लेना ही नहीं चाहिए यार, माथा खराब कर देथे। ए, जा तो चाय बना। अरे, एला का होगे? एक तो केस के टेंशन, ऊपर से अब एकर नखरा ला देखा। इहा टाइम हे तोर आए के? कतेक बजे, चल देख तो घड़ी ला। अरे, मैं नौकरी नहीं करूँ, वकील हूँ। त कै बजे छुट्टी होथे तोर? 5 बजे हो जाथे। कोर्ट कचहरी के बाद ही मोला क्लाइंट मन ला मिले ला पड़थे। 5 बजे जम्मो चीज ह बंद हो जाथे। अतेक बेर आथस तैं ह? अरे, क्लाइंट मन ला मिलहूं नहीं, तब पैसा कैसे देही? रात के मिले जाथस तैं तोर क्लाइंट मन ला? अरे, डिस्कस करे में टाइम हो जाथे भाई। का डिस्कस करथस? ओहो, तोला किसे समझाऊं? का जानबे तैं, अत्ते बेर आथस तैं हा? ओ घर मालिक मोला सुनावत रथे रंग रंग के। ओहो, अरे लॉकडाउन रहिस त पैसा नहीं दे हंव। ओती टूरी मन संग घूमत होबे, तोर का पता? हाँ, एतका फुर्सत हे कहूँ गोठियाथे। तभे तो मटमट ले तैयार होके जावत रथस। अरे भाई, ऑफिस वाला आदमी हूँ। वकील नहीं हो, जैसे हीरो हो कहूँ कस तैयार होत रथस, ओहो। मटक मटक के चलत रथस। कोनो वकील मन ओसने चलथे? अरे भाई, ऑफिस वाला आदमी हो, मोला रहे ला पड़थे अपडेट। कोन ऑफिस वाला आदमी मन ओसने मटमटा के जाथे? ओहो, का समझाऊं यार एला मैं? जा खुदे ले आ तोर बर पानी अउ पी ले, नी लांव मैं हा। जा ना। नहीं जांव मैं। अरे जा ना। नहीं जांव मैं हा। अरे तारी क्लाइंट मिलही त तोर बर। नहीं जांव मैं। गला के लिहारी। नी लों मैं हा। अरे लेबे जा ना। जे मन संग घूमथस रात रात ले ते मन कर लेबे। सच्ची में यार। आज खुदे रांध के खाबे घलो। समझाना ही मुश्किल है। रांधव घलो नहीं आज तो। अरे जा ना, चल बाहर ले जा तोला खाए। नहीं जांव मैं। जा ना। ले भाई, नहीं बनास त मैं बना लेत हूँ। जा, जा, खुद बना के बोजबे ना, आज त पता चलही तोला। अउ किराएदार करा जाबो ना, त जादा मत गोठियाबे, नहीं तोर हीरोइन बनना कैंसिल, मोर राइटर बनना कैंसिल। ते ह ना, मैं जादा गोठियाहूँ, ते चुपचाप रहबे, हैं? हाँ, ठीक। हाँ, अउ हिंदी में भी मत बोलबे, छत्तीसगढ़ी में गोठियाबे, है ना? हाँ, ठीक। हाँ, तभी मिलही घर ह, नहीं तो नहीं मिले। ये मिलही, मिलही, चल, ये चल, चल। नमस्ते बाबा। नमस्ते, नमस्ते। हमला किराए घर चाहिए रहिस बाबा। अच्छा, किराए घर चाहिए? हाँ, हाँ। हाँ, किराए घर तो हवे। हाँ। अच्छा, तुमन का काम करथो? मैं स्टूडियो जाथों। स्टूडियो, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अउ ये ह? मैं हीरोइन। मतलब, एकर कहे के मतलब हे, हीरोइन मन के लइका ला पाथे अउ दूध पियाथे, बाटल वाले। अच्छा, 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 अच्छा। हाँ, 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 हाँ। अरे, ये चूड़ी कैसे नहीं? ये है ना, ओकरा गिर गेन साइकिल संग एक्सीडेंट होके। अच्छा, हाँ, अच्छा। हाँ, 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 तभे। अच्छा, तो तोर नाम का नाम हे? मोर नाम सेवक राम यादव हे बाबा। अच्छा। हाँ। अउ ये तोर नाम? मोर वेदिका निषाद हे वो। वेदिका निषाद। अउ ते यादव? हाँ, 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 हाँ। ये कहीं उढ़रिया उढ़रिया तो नहीं? नहीं, नहीं, हमर अपन माँ बाप मन के मर्जी से शादी होए हन। हाँ। बारात गे रहे हन, तब लाए हन। अच्छा, अच्छा। हाँ, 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 हाँ। शादी हो ना? हाँ। हाँ, तो शादीशुदा बर जगह हे मोर घर में, अन्यथा नहीं हे भैया। हवे ना जगह? हाँ। हाँ, ले चल, दे दे, चल, दे। चल, चल, हम बतात हूँ, हाँ, हाँ। हाँ। ते हीरोइन बन गे, मैं राइटर बन गेंव। अब रायपुर में रह सकथन हमन। अरे सुन तो, सुन तो, सुन तो, एक ठन तोर से बात करना रहिस हे। बता। अरे एक बात बता, वो नवा आहे किराएदार, मोला लगथे ओकर बिहावच नहीं होए हे। मोला नहीं लगे। ना चूड़ी पहिनदे, ना मंगलसूत्र पहिनदे, अउ लिपस्टिक ला लगाए अउ मटमटावत रहिथे। एती ओती घूमत रहिथे, बस कछु कामो बुता नहीं करे। एक काम करबो का? चल ना ओकर देखथन शादी होए हे कि नहीं। चल। अइसे पूछबे त नहीं बताए, बहाना करके पूछबो। हाँ, ओकर पोल पट्टी खोलबो। हाँ ना, चल जाबो। अब महूँ हीरोइन बन जाहूँ, मोरो सपना पूरा हो जाही। आई, का करत हस वो? होगे बुता का? हाँ, हो गया। काय साग खाए? मैं आलू कुंदरू। आई, तोर हाथ के चूड़ी हा कहाँ गे? वो अलकरहा लड़ाई होत होगा तुमन मन। अब मंगलसूत्र घलो नहीं पहने हस। आई, खुजली होत या मोर गला अउ हाथ में, ओकरे सेती नहीं पहने हूँ। बैठो ना, ले ना। ऐसे? अच्छा, ये लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे तुमन मन के? अरेंज मैरिज हरे या। अउ तोर पति का करथे? मोर पति स्टूडियो में जाथे काम करे बर। स्टूडियो में का करथे? स्टूडियो में गाना बनाथे। ऐसे, अउ ते हा? अउ मैं ये दे घर में। बने हे। हाँ। चल यार, हमर काम हे गा, आबो कभी, ठीक हे, बैठबो। हाँ, ले, ठीक। हाँ, आत रहिबो हमर। हाँ। हाँ। सुन ना, मोला तो ना ऐसे लागथे ओमन के शादीच नहीं होए हे। मोला लगथे बहिनी, एक काम करथन का? का करथन? आज दोनों कमरा में झांक झांक के देखबो। वैसे भी हमन के पति मन लेट में तो आथे। हाँ, लेट में आथे, तब तक हम भी काम करबो। मूड हमन के घलो फ्रेश हो जाही, खराब रहिथे। हाँ, खराब रहिथे तक। जल्दी बना लेबो खाना। अउ सही में शादीच नहीं होए, महूँ ल बहुत शक हे ना। दिन भर बैठे रहिथे उसने। चला, चला, चला। प्यार वो नहीं जो तुझे मेरा कर दे। आहा, क्या दिमाग है यार, दिमाग पाया हूँ। प्यार वो नहीं जो तुझे मेरा कर दे, प्यार तो वो है जो तुझे किसी और के ना होने दे। Oh no! ए! ए! ये तुम मेरे लिए बोल रहे हो ना? अपने काम से काम रखो, मैं यहाँ हीरोइन बनने आई हूँ। एला तोर बर। सकल ला देख, ये कोई ऐसी हीरोइन बर बोलत हों एला, जो फिल्म में पहाड़ ले वो पहाड़, वो पहाड़, वो पहाड़ ते घूम सकत हस। हट, हट, हट। चल, चल, दूर रहो मेरे से, ठीक है? अरे ठीक है। टु, टु, टु। देखे, मैं तो जानतेच रहे हूँ। महू जानते रहे हूँ, देख तो एकदम काले भारी बोलत रहिसे, मोर खजवाथे, एती खजवाथे, ओती खजवाथे, तभो नहीं खुजली हो जाथे कहत तो रहिसे। अलकरहा, अब कइसने लड़त बता तो, अब्बड़ मया करथे, अइसे बोलत रहिसे। हाँ, अउ कइसे लड़ाई होत हे? हाँ ना, सब तो जानथव। अउ देख ना, हमन ला घर मालिक रोज हा सुनाथे। डोकरा आके भड़भड़ावत होथे हमन ला। अउ जेमन गलती करत ते मन ला कछु नहीं कहत हे। एक काम करबो, आज सब पोल पट्टी ओकर मन ला खोलबो। पता नहीं दई चोरे धन काय तो। हाँ ना, अउ काहे कुछ चोरी करके थोड़ी आगे हे। तो हमर घर ला एक ढाक के रखबो, हाँ। घर ला सब ला ढाक के रखबे। हाँ, सही बात। हमू मन ला चोरा ली। चल, चल, जाबो। चल। अरे आज हिंदी गाना लिखे के हे, समझ नहीं आथे, कैसे करो, का करो, समझ नहीं आथे। मोहब्बत की राह में। Oh no! आज तो का बताओ मैं सर। सुन न जी। का हो गे? मैं तोर बर भारी नया चश्मा ला, एक नंबर दिखत हे। हम तो चश्मा ला। का दिखो जाए तोर में? का देखे? वो नवा किराएदार के साथ का गुलछल उड़ात रहिस ते? अच्छा वो मैं मिर्चा सुखात रहूं, अलकरहा गिरत, ओ तो अच्छा। ये बोलना मोर आँखी मिर्चा डाल देस तेला। नहीं देखेंव मैं। ऐसे नो हे जी, मैं तोर से अब्बड़ मया करथों। कहाँ दे तोर मया ला? मोर कर मत देखा मया, जा ओकर कर दिखाबे। ते मोर ऊपर शक करबे जी, कैसे? सारे शक करन देला। ए समधिन तोर मया मा, अरे यार माँ कसम, धरे अठन्नी बताए रुपया, धरे अठन्नी बताए रुपया, अरे यार माँ कसम। Oh no! मया के मुंदरी जीव के काल। ये दे जी पानी। रहे तो पानी ला। Oh no! का हो गया आज? मोला तो बड़ शक करथस, ओला कइसे गोदी में सुलाय रहे? अजी अइसे नो हे, मैं कुछ सोचत रहेंव, आके लेट गिस हे, तहाँ तुरंत उठ गे। मैं सब जानत हूँ, रहे दे तोर मया ला। ये साले मोर घर में होवत का हे? वो लमगोड़ी घलो ओकरे संग, वो टिटिरी घलो ओकरे संग, अब वो सुखड़ी घलो ओकरे संग। साले समझ नहीं परे, कति काकर बाई ए, कति काकर बाई ए। ये सब मोर घर में होवत का हे? ये का होही तइसे लागथे? आज गाना उटपुटांग टाइप के कइसे नहीं सोच आथे कसम। मया मया तोर मया में बइहा दीवाना होगे टूरा हा, ओकर मया मा बइहा दीवाना होगे टूरा हा। ओ। कैसे तुम्हारे दिल में सबके लिए गाना निकलता है, मेरे लिए गाना नहीं निकलता? तोला हीरोइन बनना हे अउ मोला राइटर, ये बिल्कुल मत सोच तें हा। मेरे को हीरोइन हीरोइन नहीं बनना। त काय बनबे? मेरे को ना आपका हीरोइन बनना है। तैं बन जा घटा ओ गोरी, मैं बन गेंव तोर बादर। तैं बन जा मोर आँखी ओ गोरी, मैं बन गेंव तोर काजर। तोर बिना सुन्ना जइसे मन के मोर बगीचा, कृष्ण बिना राधा जइसे राम बिना सीता। आहा हा। अच्छा, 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 अच्छा। मूड से, वाह रे वाह, क्या बात है। सुन ना गा, एक बात बता, तोर सेती ना मोर घर के रिसात चल दे हे। मोरो घर के हा चल दे हे। रोज लड़ाई, रोज लड़ाई, सिर्फ तोर सेती। का बताबे? अउ ए दे, हमर सही बात हे बाबू। नहीं समझथे। अरे, त तुंहर घर के बारे में मैं का जानहूँ? मैं सिर्फ राइटर हूँ, मैं गाना के बारे में जानथों। अच्छा, वो दिन जेन मिर्चा सुखात रहे हँव, अउ गिर गे हँव तोर कोरा में, हाँ। उही दिन देख डरिस हमर घर के हा। अउ उही बात ला लेके रोज रोज मोला लड़ झगड़थे। अउ वो दिन सोफा में मैं हा, मोर गोदी में आके सुत गे रहे हस। सुन, मैं हा कहूँ वो दिन तोला नहीं उठातेंव, त वो तरी दान हंसिया परे रहिस हे, त तोर कनिहा अतका पुंजा जातिस, त तोला हॉस्पिटल में लेगतिस, त तुमन ला बने लागतिस? वही बात तो ना, एमन कहा गलत समझथे। हाँ। अउ मोर ऊपर सोफा में ऐसे सुत गे रहे तिहू ला। अरे, आप ला बतात हूँ मैडम, मैं हा गाना लिखत रथों ना, जब मोर मूड रथे ना, मैं तीन चार बेर कुआं में गिरे हूँ। गाना लिखत लिखत जात हूँ, पताच नहीं चले कुआं। तो गिर गे हूँ। समझा दे। अब मोला कुर्सी उर्सी पता नहीं चलिस, मैं जाके एकर कोरा म सुत गेंव। मैं माफी मांगत भाई ओकर लिए। अरे बाबू, एती आओ। ये सब धोखा हे रे। सुना, तुम शक करत ना, ये शक के कोई इलाज नहीं हे। ये लइका हा धोखा खाय, धोखा। गिरत रहिस हे तोर पत्नी हा, तेला अइसे झोंके हे, का गलती करिस? हैं? ये राइटर हे, धोखा से ओकर गोदी में सुत गे, का गलती करिस? शक के कोई इलाज नहीं बाबू, शक मत करो। अउ सुंदर, प्यार से रहो, तब मैं तो दूहूँ मोर घर ला, नहीं त नहीं दूँ। हमन समझ गेन बबा तोर बात ला, लेकिन ओहू मन ल समझा दे। काम जब में जाथन तो काम ऊपर नीचे होथे, काम लेट लतीफ हो जाथे। हमरे मन ऊपर शक करथे मन। अब लेट होथे त करथन, हम का करबो? नहीं, नहीं, मजबूरी होथे तब रुकथे बिचारा मन ह। ये शक वक नहीं करना हे बिल्कुल। ये शक के बबा बताइस तिसनेच हे, कोई इलाज नहीं हे। अउ शक में शक, शक में शक पैदा होथे। कइसे बबा? बिल्कुल सही बात हे। कइसे रे बाबू? हैं? वो ह तोर सही बाई होय त नहीं होय रे? ओतका दिन ले नी रिहिस हे। हाँ। इहें आय तब बनिस हे। सब इकरे मन के टेंशन ला देख के मोर दा झपा गे। अच्छा। ओकर प्यार जाग गे। अच्छा, अच्छा, बढ़िया हे। एकर बर आप सब झन ला धन्यवाद, मोर जिंदगी ला आप मन ह बना देव। तो नमस्कार, जय जोहार, जय श्री राम संगवारी हो। ये हमर मन के आप मन हंसाए छोटे से प्रयास रहिस हे हमर SRY entertainment channel तरफ से। अउ ये नाटक आप मन ला पसंद आइस होही त हमर चैनल ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू अउ कमेंट करे बर झन भुलाहू। नमस्कार। नमस्कार।